ओम जय श्री कृष्ण चंद्र। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत तृतीय स्कंद षोडशोऽध्याय। श्री शुकोवाच एमन्ते मैत्रेयः वचन स्वयं विदुरः तोषमानो कृष्णचरित रसहरि स्वयं वरहि पादधरि। विदुरोवाच शेषायम्बो ब्रह्मासुतः संहारप्रिये प्रियवत प्रत्यक्षे ब्रह्मार शरीरो जेषायम्बो नृपवरो से सत्यरूपी पत्नीतारो स्वभावे ब्रह्मायो शरीरो मिथुन भाविषे रहिले केमन्ते सृष्टि भियाइले निर्मित नर नारी कल्पे विष्णु आवेशे मोहकल्पे मिथुन भाविषे रहिले केमन्ते सृष्टि भियाइले से आय ऋषिंक चरित कहि सन्तोष करचित्त हे कृष्ण कथा पुण्य यश श्रवणे चित्त कलासु मैत्रेय उवाच ब्रह्मार देहो सम्भव पत्नीरतु येषायुम्भव करञ्जलि शिरी कहि ब्रह्मा मुख चाहि तो सर्वजन्तुं कर पिता जन्म सम्पदोतिदाता अम्बेकर भूतगणी जेमन्ते खटुत चरणे से अज्ञानी अभेदवर तोर चरणे नमस्कार जे कर्म साधे एके सजइह परलोके लभन्ते प्राणी आत्मा सुखी से आज्ञा कोतातमुखी ब्रह्मवाच हेमंत पुत्र वचने ब्रह्मा कहन्ति तो समूनि सुन कोमल साधु धीर तुये संसारे न पर निर्मल हरे तु पचार जन्मे सम्पादि शिष्य गुर पिताय आज्ञा शिरे धरि स्वरूपे सर्वपरि हरि सन्तति करि आत्मा सुखी शोक न करे मन दुखे धर्म पालन ताको कहि विष्णुको पूजे यज्ञ रहि प्रजा रक्षण धर्म करे विष्णु सन्तोष हन्ति भले जे यज्ञ लिंग जनार्दन जाको हुए सुप्रसन्न आश्रमे तार कार्य भले ब्रह्मा सम्पादि आत्मा तुले मनोर्वाच भुवनाथ तोर आदेशे सृष्टि करिबि मो विश्वासे मो सृष्टि सजीवी काहि ए जले धरणी तो नाही तार उद्धारी कर जन्म सृष्टि आगमे वेद कर्म महाप्रलय राशि पवन संगे मोहिग्रासी पृथिवी निवेशिले पया कल्पी वियोग बले देवता सुर पितृ नर पशु पतंग मोहि धीर पन्नग
আদি উচ্চ নিচে ধরণী পৃথিবী মঞ্চে এবিত জয়ে পুণ্যময়ী এমন্তে মনে বিচারই মৈত্রেয় অর্জুন জলে না দেখি বসুন্ধরি বিধাতা মনে জ্ঞান করি মহিবুরিয়া মহায়লে কেমন্তে উদ্ধরিবি বলি যার আদেশ অবতরি মোয়ে সংসারে অধিকারী সে হরি যে দয়া করে ধরণী আপনে উদ্ধরে নহিলে মোর শক্তি নহি হেমন্তে বিষ্ণুবাদে ধ্যায়ী ব্রহ্মায় হিরাষ্ট্র বিভূতে শুনবিদুর একচিতে তক্ষণে প্রভু নরহরি বারশো কর রূপ ধরি অঙ্গুষ্ঠী প্রমাণ শরীরে জন্মিলে ব্রহ্মানাসাদ্বারে মণিক্ষণকে গয় প্রায়ে অদ্ভুত বধে দেবরায়ে মরিচি আদি মণি যেতে সনত কুমার সহিতে অদ্ভুত বাবরাহ শরীর ক্ষণ ক্ষণকে অগোচর অঙ্গুষ্ঠী প্রায় জন্ম হই পর্বত সংখ্যারে চড়ই রসিংকে চাহি বেদ বর কহিলে দেখে তা সহির শোন সকল মনিয়নে এরূপ দেখি মোর মনে হেমন্তে পুত্রগণে ঘেনি বিচার কলে পদ্ময়নে অভাব নারী ভগবান অদ্ভুত দেখো মোর মন এ বাক্য শুনি বেদর গজিরে গজেন্দ্র আকার ওম জয় শ্রী কৃষ্ণ চন্দ্র।